सामने धनुषपुर के कोर्ट में शादी के लिए कोर्ट मैरिज। हाँ रोड मैरिज के भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में पूजा करे जा लिया आ रोड में सहान धके चल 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 होने कहा के कर माई दूध पिले चल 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 श्री सोना रोड मैरिज लव मैरिज के कई हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत हाँ शकुंतला संग फुलवारी में इल्लू इल्लू कर दे। इलू इलू इल्लू इल्लू ना जाने ना अपना माई से जाके पूछ लिया बाबू रंजीत जेकरा चलते वो लड़का का जन्म भाई वो लड़का के नाम पड़ल भरत आ वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल भारत। भारत नाम इल्लू इल्लू के लसे भाई। हाँ मन लेवा लेवी कैला से। हाँ आज आज जनवा आज के प्रेम प्यार देख ली देख ले एगो एकदम लांगा लड़का रहे। हाँ साफ लंगा साफ लांगा आ लड़की भी हवा बना देलस। हाँ चिंजो नहीं चिंती है नहीं आई एम सुदर्शन यादव। हाँ खिया बहरी भिगा देंगे 18 गो हाई बाई चलेला 18 गो। हाँ 18 गो हाई बा लड़कियां सोचे कि बाप रे बाप रे तो तेरा भी रुपया खूब होके दो गो पोकलेन चले। हाँ 10 गो बालू घाट के मालिक है। हाँ ए बालू से तो पूरा खानदान के तर कर देबो आओ ना ओइजे। अल्लाह का एकदम लंगा रहे खाली हवा बना देलस आ हवा के जाल में लड़की फंस गई। कहले के सुना सुना चला तरह के सिकरी ले दे है सिकरी निक नहीं खेला कय भर के लेबू 3 भर के इज्जतिए ले ले हमारी इज्जतिए ले ले 3 हम रुपयो ना है तोरा के 1.25 किलो के सिकरी ले। अब गांव घर के साथी संगतिया लड़की सहेली होली सर कहले बाप रे बाप रानी धनी खोजत अब यहां तो पटैले बा माल ले कोई पटना घुमावे बोल के सुना सुना तारा के मोरिया होटल में खियाई। हाँ मोरिया होटल सबसे पटना के महंगा होटल। हाँ 500 रुपए के एक कप चाय मिलेला 500। अब विचार करके कौन दूध के चाय बनावेलन सो 50-60 रुपए किलो दूध हो उ काजनी ऊंट के बनावेलन सो कि भेड़ी के बनावेलन सो आ उ लइका रहे लांगा कुछ ओकरा भी रहे ना उ मोरिया होटल ले जाए पैसा रख रही ना उ ले जाके गोलगप्पा के ठेला पर खड़ा कर हे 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 कहले कि 2 गो गोलगप्पा खा हाँ 2 गो खइलस गोलगप्पा कहते सुना सुना हमर घर से इमरजेंसी फोन चल बिहान तोरा के लिए आंदे सिकरी बबुआ को सिलेंडर न खइलस न भरपेट गोलगप्पे खइलस न सिकरिया लियाल चल दे घरे गांव के लइके देखल से कि आहिरी हाय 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 दैयो करे सविता भाभी मार प्यारवा सर रहल ई प्यारवा सर रहले तो लइके का ए सखी अरे का सखी तनी कहो न सुनब तो हमरो मजा आई हो का कही अरे कहो न भाभी हौ नाती तो लांगा रहे लांगा लांगा मिल गई ले बे मतलब के काम खत्म कर देला ला कैसे होई पाछा पर गए लेके कहते कि झूठ मूठ के नहीं प्रीत हमरा चीज से उतर गई ए सखी नहीं समझ में आवी ए सखी नहीं समझ में आवे बोलना पाखिया
एकदम खत्म मिला हवा बना के खाली कर फुटानी हवा बना के रोज कर फुटानी जरी के झरी जाता सही जवानी हवा बना के खाली बेचारी हिरवा लेके फेरा में बना हाथ में कहला लो डेरा छोरी में यथी नाही हेथी में डेरा छोरी में यथी नाही हेथी में डेरा रोज रोज हमके सुना हो हम जाते नहीं बहरा कमाए बढ़िया से रही हो दिन जमाना खराब हो आराम से घर देखिए बाल बच्चा देखिए हो रुपया ना कमाई तो कैसे का होई बाय बाय बढ़िया से अरे बात पगली
कि जीव जो है से कहां से आता है और कहां फिर चला जाता है। माता जी के बबुआ माता